पढ़ाई होथे। उसने हम जाके देखथन बंगाल ला, वहाँ बंगाली में पढ़ाई करवाथे, वहाँ के सरकार बंगाली ला अपन क्षेत्रीयतावाद ला आगे बढ़ाए के कोशिश करथे। उसने हम जाथन महाराष्ट्र में, तो वहाँ के लइका मन ला मराठी सिखाथे, मराठी में पढ़ाथे। उसने हम जाके देखथन उड़िया ला, उड़ीसा ला, तो वहाँ उड़िया पढ़ाथे। परंतु हमर छत्तीसगढ़ सरकार ला देखत हन, हम छत्तीसगढ़ ला देखथन, हमर छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी ला काबर पढ़ाई नहीं है? एला हमला सोचना है, एला हमला समझना है। हमर छत्तीसगढ़िया लइका मन के साथ शोषण काबर करथे? एला आप मन सोचो, एला आप मन जागो, काबर कि हमर छत्तीसगढ़ हा हमर छत्तीसगढ़िया हरे, नहीं कहीं काकरो बाप के हरे। हमर छत्तीसगढ़ में आके तुमन अगर अइसने पढ़ाई लिखाई के बारे में भेदभाव करहू, तो ये परदेसिया सरकार, ये परदेसियावाद ला जो स्थापित करना चाहत हे, वो हमर छत्तीसगढ़ क्रांति सेना हा ओकर मूड़ काटे के काम करही, ओकर गर्दन तोड़े के काम करही, ओकर हाथ पैर तोड़े के काम करही। मैं निवेदन करत हूँ रस के माध्यम से, काबर के ये था पूरा छत्तीसगढ़ प्रदेश में घूमत हवे, अउ ये घूमत घूमत आज बालोद जिला ला पूरा घूमे के बाद आज आपके पावन गांव, आज आपके पावन भुइयां में, आपके नगर पंचायत गुंडरदेही में आए हे संगवारी हो। आप मन आवो, हमर बूढ़ा देव यात्रा के सम्मान करो, हमर बूढ़ा देव, हमर छत्तीसगढ़ महतारी के रथ के सम्मान करो। मैं सर्व छत्तीसगढ़िया समाज ला एक बार पुनः निवेदन करत हूँ, हमर छत्तीसगढ़िया मन के स्वाभिमान बर आज क्रांति सेना मैदान में उतरे हे, हक लड़ाई लड़त हे, मजदूर मन के लड़ाई लड़त हे, हमर माँ बहिनी के होथे शोषण अत्याचार ओकर बर लड़ाई लड़त हे। आज उही बूता ल करे बर ये छत्तीसगढ़ के बेटा ह आज अपन परिवार ला, आज अपन लोग लइका ला, आज अपन घर द्वार ला त्याग के आज के पावन भुइयां के ये गांव के गली में रेंगत हे, रथ के माध्यम से रेंगत हे। संगवारी हो, आप सोचो, आप समझो, काबर कि हम नहीं जागबो तो कौन जागही? आज हमर ऊपर अत्याचार होही, आज हमर माँ बहिनी की इज्जत खिलवाड़ होथे। आज देखत हन हमर छत्तीसगढ़ महतारी के अजरा ला ये परदेसियावाद मन ह धूलित करे के कोशिश करथे। अइसन सरकार ला हमर जूता मार के भगाना है, वो जहाँ ला है वहीं खिदाना है। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय बूढ़ा देव।